खाना बनावे के साटा करलो एथी अला हई बियाह शादी में खाना उना बनावे के मान लो खाना बनैबो लो तो कई गो फंक्शन में साटा हुई तारा लो के मान लो बर्थडे में छठियार में तो कुछ बनाई हन रही हन साटा बनाओ तो रहबो हो हाँ हैं सब्जी बना देबनु आ पूरी छान देबो बाकी मसाला लेके घरे भागस आ चोपे चोपे लागस मारे तो हमारा जानते रखी ना पाके सार कुत्ता काहे के अनकर मसाला लेके जाई माने घरे डाले खातिर इनके घरे बुझाता है मसाला किन के ना वाला की उ मसाला मिली मिली ना बड़ा मार मरियो सन मान लो ना ना नहीं नहीं काय का चूर नहीं ना मुंह में से हमरा का मोती कलवाइए जानते इसकी नते बैठा बैठा ते काहे कॉलियस रे अच्छा ना कहीं बैठा ते काहे कॉलियस ए यार कहनिया कौन चोरैले नहीं खनु एथी का तरकारी बना दे बोलू ठीक है बंडा का अब बांडा के तो हमरा लूर ना आई अभी इहन जानता रहे बना दे बहु तू बनाओ न तो ओइमे का करे के बा किन के लिया के बा आ बोरा तिल करकरा के बोरा उझिल देवे के बा बांडा के ओइमे का करे के बा जे खाई नो हूं को वो गरी तारा लोग का तो इहन जानता रहे इहन साकारता रहे हम तो सिरफल के सब्जी बना दम फस कला दिमाग कतन मत खराब करो सिरफल का तरकारी बनेला तो हमरा लूर बा हम बना दे आई बना दे बहु मीट मछली बना दे मीट बना देलो मीट बना में का धइल बा तो कहाँ बोलता रहे ओइसन उनकरा के कहता नहीं हम मीट बनैबो लो मछली बनैबो लो फ्राई क के थोड़ा थोड़ा देखो। झीली में रख लियो लो घर हो लिया हाँ या चोपे चोपे जो खा लियल भर पे मर कराई दे राजू भाई ये सब हम ना उतर नहीं माने झीली में धो लियल चिकना के काम करी हाँ आ चोपे चोपे आगा के हइलो घर के लोग पूछी ए बाबू खइला हलो कही जे खूब खइले बानी सन खइला के मारे तो देह सूझ नहीं के ओकर बैठ नहीं जा खैला के मारे मोटा गइल बन दे फूल फूल हां जगह जगह मांस बिगता बैठ ना बैठ ई मर खाली मार झगड़ा में रहले खाली हमारे हम ना बनी कोई ये सब आ देखो मुर्गा के मीट बनाए को होई का कर प्याज डाल देवे के बाद डेक में आ सोगह के मुर्गा इथी में से छठी में से निकाल आ सोगह के मुर्गा डाल दो आ चलावत रहो पाक सहित तो पाक के छीले बैठ नहीं पाक मार दवा आ बन जाइए तब कमल के दे दी चिखत हां हो न हो यार क्या हम बागी यार का रमेश ई कुल काहे के तू मर दे उल्टा सीधा हम सीधा बैठे पड़े सीधा बैठ ना ना तो उस निमन काम बताई हां एकदम एगो तू ढोलक किन ल अच्छा आ ई किन ले एगो खंजड़ी अच्छा ना गांव देहात में जगह जगह हां बैठ के तू तो ढोलक बजेबे कर ल हम तो बजाइए दे रुपयो मिली हां चाउर आटा सब मिली बाप चाउर आटा कौन बा हैं कौन रुपया मिली एक दिन में जनता कहता ना दिन भर में 2000 3000 मिल जाए बाप कर में ई गावे के जानता है आ ओई में एथियो बेची हलो है ताबीज बीज ई गावे के कुछ जानता रहे जानता रे ना गवई बा गदे यार गाग हम ना गई तो अब देख ल तो ई का खंजड़ी बजाई हम खंजड़िया इनकरा के बजा दी बिना काम के काम में हमारा ना निमन लागेला ई कुली ये यार तो हम सिखा देता नहीं वही तर गई है के तर गई बा कहियन तब नु कह बोल कह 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 कहबा हां गई है नु जानल जे
ओढ़नी पर के सुतलका हमारा भोर ना पड़ी, चुमा के दिहलका हमारा भोर ना पड़ी। जा तो मर आ पैसा खूब गिरी। छाटिया गिरी। ए फोन करबो करतनी आए आ कहीं गाँव वाला कहस कि बुझाता कि आन कहो आ बड़ा ओई में हूँ को वो करेला केही में हई आवेला लो माँ दाढ़ी उदारी देखावे त ई गाल लिहन नु आ जब लागत सन मारे ए यार चल रे जब लागत सन मारे नु टाइम नहीं है त पहले उ गा लिहन तब लागत सन मारे त गावे लगिहन हरि के भजन बिना जिंदगी अधूरा बा। चल तो मारल का छोड़ दिया ए चल रे कहाँ बा गुरु का जाइए बाद में खाली जाए जाए इनका खाली जाए जाए कौनो काम नहीं है तो तो मर्दाना हो अरे बुझाला नु जे हो पंजाबिया ना रहेल सन पंजाबिया वही में के ई मर्दाना हो हनु वादी कई खाली बोल